न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। हाईकोर्ट से मिले जमानत के बाद जेल से निकले अनवर ढेबर के करे गइस स्वागत। ढेबर ल ले जाए सेंट्रल जेल के बाहिर सैकड़ों के संख्या म पहुंचे समर्थक मन पहनाइस माला। रिहाई के खुशी म करे गइस आतिशबाजी। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल राज्य सरकार ऊपर जम के बोलिस हमला, कहिस, बिलासपुर से लेके बस्तर तक रेत माफिया हे सक्रिय, राज्य म चलत हे कमीशन अउ करप्शन के खेल। कहिस, इहां मेयर के नइ सुनय सीएम, त जनता के कइसे होही सुनवाई? सोमवार के पूरा देश समेत छत्तीसगढ़ म मनाए गइस इनकम टैक्स डे। मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के चीफ कमिश्नर ह 208 इनकम टैक्स अफसर मन ल नवा जगह म दिहिस पदस्थापना, जेमा छत्तीसगढ़ के हे 58 अफसर। विधानसभा चुनाव म शत प्रतिशत मतदाता मन द्वारा मताधिकार के प्रयोग सुनिश्चित कराए बर अब सोशल मीडिया इन्फ्लुएंसर्स के भी लेहे जाही सहयोग। रोचक वीडियो, रील्स अउ संदेश होही प्रसारित। सरगुजा उदयपुर विकासखंड के ग्राम पहाड़ कोरजा म माझी जनजाति के लोगन ल 4 से 5 महीना ले नइ मिलत हे राशन। ग्रामीण मन के शिकायत म खाद्य निरीक्षक ह दुकान संचालक के स्टॉक के जांच करे के दिहिस निर्देश। बलौदाबाजार जनपद पंचायत क्षेत्र के ग्राम पंचायत खैंदा के 10 पंच मन सरपंच सचिव के भ्रष्टाचार के चलत दिहिन सामूहिक इस्तीफा। पंच मन के इस्तीफा ले प्रशासनिक व्यवस्था ऊपर खड़ा करिस सवालिया निशान। बिलासपुर तोरवा थाना क्षेत्र के स्वास्तिक अस्पताल म घायल युवक के मौत के बाद इलाज म लापरवाही बरते के आरोप लगा के परिजन जम के मचाइन हंगामा। अस्पताल स्टाफ ह परिजन के करिस जम के पिटाई। एक परिजन बुरा तरह होइस घायल। पुलिस छावनी म तब्दील होइस अस्पताल। दंतेवाड़ा म जान जोखिम म डाल के उफनत नदी ल पार करत हे ग्रामीण। नदी पार करवाए के एवज म लेहे जावत हे 30 रुपया। गांव वाला मन सालों से पुल बनाए के करत हे मांग, लेकिन अब तक उंखर मांग नइ हो सके हे पूरा। बीजापुर म एक पिता ह अपन नाबालिग बेटी ले करिस दुष्कर्म, मासूम के गर्भवती होए म कराइस अबॉर्शन। मां के शिकायत म दंतेवाड़ा के फास्ट ट्रैक कोर्ट ह आरोपी पांडु भोगामी ल आजीवन कारावास के सुनाइस सजा। बिलासपुर के बेलतरा म तहसीलदार शशिभूषण सोनी के मार्गदर्शन म पटवारी हल्का मन म राजस्व जन चौपाल के करे गइस आयोजन। सामाजिक आर्थिक सर्वेक्षण, जाति प्रमाण पत्र शिविर समेत ईवीएम मशीन म वोटिंग करे के प्रक्रिया के होइस प्रदर्शन। पटवारी मन मुख्यालय म उपस्थित होके आम जनता के राजस्व संबंधी समस्या के करिस समाधान। नायब तहसीलदार ओम प्रकाश चंद्रवंशी के नेतृत्व म सामाजिक आर्थिक सर्वेक्षण सत्यापन समेत जाति प्रमाण पत्र के करे गइस वितरण। अवइया विधानसभा चुनाव बर लिम्हा अउ सलखा गांव म ईवीएम मशीन म वोट डाले के प्रक्रिया ले लोगन ल कराए गइस अवगत। बलौदाबाजार करही बाजार के ग्राम पंचायत खैरा म कबड्डी महोत्सव के करे गइस आयोजन, जेमा विभिन्न प्रतिभागी मन लिहिन भाग। प्रतियोगिता म विजयी प्रतिभागी मन ल कार्यक्रम के मुख्य अतिथि सरपंच उषा ध्रुव के द्वारा शील्ड समेत नगद राशि दे के करे गइस सम्मानित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।